Assalamu alaikum dear students of class 8th. Me your teacher Mushtaq Ahmad, Veria Foundation College Noshar Firoz Khan, subject teacher Sindhi NMT. Dear students, last lecture में असां सबक नंबर 4 शाह अब्दुल लतीफ़ भिटाई रहमतुल्लाह अलैहि जी रीडिंग कई ऐं अॼु असां हिन ई सबक जी एक्सरसाइज हल कंदासीं। एक्सरसाइज बे बुक पेज नंबर 13 ते ॾिनल आहे, जंहिंमें असांखे इहो चयो आहे त हेठि ॾिनल जुमलनि मां इस्म जो अवगुण ॾेखारींदड़ लफ़्ज़ चूंडियो। सेंटेंस नंबर 1 आहे, ही गदिलो छोकिरो आहे। त डियर स्टूडेंट्स, जेको लफ़्ज़ गदिलो आहे इहो इस्म जो अवगुण आहे ऐं अवगुण उनखे चइबो आहे जेको लफ़्ज़ कंहिं इस्म या ज़मीर जे बारे में उन जी का ख़राबी ज़ाहिर करे या उन जी का ख़राब ख़ासियत ज़ाहिर करे या ख़राबी ज़ाहिर करे, उनखे असां इस्म जो अवगुण चवंदा आहियूं। नंबर 2 आहे, सड़ियल मेवो न खाइजे। त हिन जुमिले में लफ़्ज़ सड़ियल अवगुण आहे। नंबर 3 में आहे, असांखे ख़राब खाधो न खाइणु घुरिजे। त इते ख़राब छा आहे? अवगुण आहे। अवगुण चइबो आहे कंहिं ख़राबीअ खे ऐं गुण चइबो आहे कंहिं सुठाईअ खे, कंहिं सुठी शइ खे या कंहिं इस्म जी का सुठी ॻाल्हि ज़ाहिर थिए, उन जी का सुठी खूबी ज़ाहिर थिए, उनखे असां गुण चवंदा आहियूं। ठीकु आहे। त गुण ऐं अवगुण ॿई लफ़्ज़ सिफ़त सां रिलेटेड हूंदा आहिनि। सिफ़त जंहिंखे असां इंग्लिश में एडजेक्टिव चवंदा आहियूं। त डियर स्टूडेंट्स, हीअ जेका तव्हांजी एक्सरसाइज़ बे हुई बुक पेज नंबर 3 ते, इहा असां तव्हांखे हल कराई ऐं अॼु जो लेक्चर तव्हांजो हिते पूरो थिए थो। उनखां पोइ तव्हांजो होमवर्क इहो आहे त तव्हां के बि 5 जुमिला लिखंदव, उन में इस्म जो अवगुण इस्तेमालु कंदव ऐं उहो असांखे व्हाट्सएप ग्रुप ते सेंड कंदव। ईंदड़ लेक्चर ताईं ॾींदा इजाज़त। अस्सलाम वालेकुम डियर स्टूडेंट्स ऑफ क्लास 8th।